गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमस्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सेदसादनम् प्रणदेवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामविद्यवतु श्रीमहागणाधिपतये नमः श्रीमहासरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् यश्छन्दसां वृषभो विश्वरूपः संबभूव समेन्द्रो मेधया स्पृणोतु अमृतस्य देवधारणो भूयासं शरीरं मे विचर्षणं जिह्वा मे मधुमत्तमा अन्नाभ्यां भूरि विश्रुमं ब्रह्मणकोशोऽसि मेधया पिहितः श्रुतं मे गोपाय सर्वाणासीरमात्मनः अन्नपाने च सर्वदा मे श्रियमावः वेदमनोच्चाचार्यों देवासिनमनुशास्ति सत्यं वद धर्मं चर स्वाध्यायान्मा प्रमदः आचार्याय प्रियं धनमाहृत्य प्रजातन्तुं मा व्यवर्चयन्ति सत्यान्न प्रमदितव्यं धर्मान्न प्रमदितव्यं कुशलान्न प्रमदितव्यं भूत्यैन प्रमदितव्यं स्वाध्याय प्रवचनाभ्यां न प्रमदितव्यं देवपितृकार्याभ्यां न प्रमदितव्यं मातृदेवो भव आचार्य देवो भव